तो कसन कैसे यार गुरु, मोला लगत हे सब बने बने हो। तो चला संगवारी, हम आज के वीडियो ल करथन यार शुरू। तो आज हम जे पिक्चर के बारे में बात करूँ संगवारी, वो पिक्चर के नाम ये हरे मया बिना रहे नहीं जाए, जेमे अपन ला देखे ला मिलथे यार करण चौहान अउ किरण चौहान। एमे जो बहुत बड़े कंट्रोवर्सी छिड़े संगवारी, तो ओकरे बारे में हम आज बात करबो। तो सबसे पहले बात ये करबो संगवारी कि जो यूट्यूबर मन बोलत हे वो सही हरे कि करण किरण चौहान ये सही हरे। तो जो भी यूट्यूबर मन हरे जो वीडियो अपलोड करे संगवारी, वो मन ये बोलत हे कि जो भाई बहन हे भाई यार, तो वो मन ला पिक्चर में काम नहीं करना चाहिए। वल्गैरिटी, अश्लील चीज, कुछ किस विस, चुम्मा चाटी, असन टाइप के एमे सीन हे, असने टाइप के मन बोलत हे यार। असन के सीन ला पता नहीं छत्तीसगढ़ के जनता ऊपर, ऑडियंस ऊपर का इफेक्ट पड़ी, ओमन ला देख के ओमन के असने सीखी, ये मतलब एमन के कहना हे भाई। तो एमन के भी कहना मतलब ठीक हरे, सही हरे। बाकी बात करन संगवारी पिक्चर के ट्रेलर के, जब मैं ह देखेम तो एमे मोला कुछ असन चीज नहीं लगिस कि जेमे अपन बोल सकन कि यार एमे बहुत ज़्यादा वल्गैरिटी हरे, पिक्चर ला देखे ला नहीं जाना चाहिए बोल के। सब ट्रेलर तो बढ़िया, एकदम साफ सुथरा ट्रेलर हे संगवारी यार, मस्त पारिवारिक फिल्म टाइप के ट्रेलर में तो लगत हे। बाकी पिक्चर ला मैं ह नहीं देखे हंव संगवारी। जो अभी एक जगह सीजी लाइव, वो तुमन जैसे कि जानत हो, वो हर वीडियो अपलोड करे छत्तीसगढ़ के, वो पिक्चर रिव्यू के, मतलब ऑडियंस मन निकले हे संगवारी, तो ओकर बारे में घला बात करबो। तो यूट्यूबर मन जो, सबसे पहले यार यूट्यूबर मन ला कुछ पता नहीं हे भाई, व्यूज़ के चक्कर में मन कुछ भी बना देथे, कुछ भी छाप देथे। एमन शायद से अश्लील वशील चीज हरे पिक्चर में असन कहिके एमन बोले हे संगवारी, पता नहीं कहाँ से एमन इन्फॉर्मेशन निकाले हे। अगर इन्फॉर्मेशन निकाले हे तो कुछ तो वीडियो फोटो कुछ तो दिखाही संगवारी, तब जाके हम भी मानबो यार कि हाँ भाई पिक्चर में बहुत ज़्यादा वल्गैरिटी हरे, बहुत ज़्यादा अश्लील हरे, तो पिक्चर ला देखे ला नहीं जाना चाहिए, असन टाइप के हम बोलतेन। बाकी एमन यार सिर्फ जबान से बोले हे भाई, कहीं प्रूफ प्रूफ तो नहीं दिखाए कि पिक्चर में ये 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 हरे। देख भाई, पिक्चर तो यार हम थोड़ा सा बोलन ना तो एक इल्यूजन हरे, अपन बोल सकथन भाई। एक बोलन तो यार वो कोई रियलिटी नहीं रहते संगवारी। अब वोला यार कोई अगर रियल लाइफ से रिलेट बहुत कमे झक करथे भाई। देख भाई, अभी छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ नहीं भाई, कतको जैसे बहुत अच्छा अच्छा घला पिक्चर करथे, वहाँ से अच्छा अच्छा पिक्चर बनथे, तो ओला कोन भाई यार ओकर से सीख लेथे, कुछ सीख लेथे का नहीं संगवारी। 2 मिनट जाथे, एंटरटेन होथे, ओकर बाद वापस आथे। सिर्फ ऑडियंस मन तो जहाँ तक भाई सीखे ला यार बहुत कम आदमी जाथे, जतना भी पिक्चर एनिमल वगैरह, सो फलाना ढिमका ना, और बहुत बड़े बड़े पिक्चर हे संगवारी, तो ऑडियंस यार सिर्फ वहाँ से ना एंटरटेन लेथे भाई, 2 मिनट के खुशी लेथे, ओकर बाद भाई यार वो भूल जाथे पिक्चर के बारे में। देख भाई, रामायण, महाभारत, कथा पुराण, अतका चीज हे भाई यार, पढ़थे, देखथे, सुनथे, पिक्चर घलो आथे, तो ओकर से ऑडियंस कुछ नहीं सीखे भाई। अगर कुछ सीखतिस ना तो भाई यार अतना मतलब कुछ ये नहीं होतिस, कहना हे कि बहुत गलत गलत चीज नहीं होतिस, रेप वगैरह फलाना ढिमकाना कुछ नहीं होतिस भाई। तो ऑडियंस यार सिर्फ पिक्चर जब भी देखे ला जाथे ना, वो एंटरटेनमेंट के नज़रिए से देखे ला जाथे, एंटरटेन हो जाथे, ओकर बाद खत्म हे भाई। अब सोच ना सिर्फ अपन ऊपर रथे कि यार अपन खुद के सोच ऊपर कि तोर सोच कसन हे भाई। अगर तोर सोच सही हे ना भाई, भाई बहन के जतना के ऊपर, तो भाई यार तोला कोई इफेक्ट नहीं, तोला कुछ नहीं पड़े सामने वाला कोन का करत हे भाई यार। वो तो सोच ना खुद के बदलना रथे भाई, हम सामने वाला ला बदले चाहथन तो वो गलत हरे। बाकी देख भाई, अगर पिक्चर में कुछ गलत चीज रतिस तो छत्तीसगढ़ जो सेंसर बोर्ड हरे, वो हर शायद से एला एलाउ नहीं करतिस पिक्चर ला। कुछ तो वो ए ग्रेड, बी ग्रेड का बोलथे नहीं पता हे, बाकी सेंसर हर कुछ तो बोलतिस कि यार नहीं, पिक्चर में अतना वल्गैरिटी हरे, कुछ असन के सीन हरे, तो पिक्चर ला ए बोर्ड का बोलथे वो नहीं पता हे, बाकी थर्ड ए सर्टिफिकेट या बी सर्टिफिकेट जो भी बोलथे ना संगवारी, ओसन टाइप के सर्टिफिकेट देतिस और बोलतिस कि यार लइका और बच्चा मन ला, माता बहन ये पिक्चर ला देखे ला नहीं जाना चाहिए ओमन बर, ऐसे बोलतिस। बाकी सेंसर बोर्ड घला ये पिक्चर ला अलाउ करे, मतलब पिक्चर हा बढ़िया एकदम साफ सुथरा होही भाई। तो एमे यार जो करण किरण चौहान मन के कहना ये हरे कि मानथन कि हम भाई बहन हरन, बाकी हमन ला घला अतना तो पता हे कि मर्यादा में रह के काम कर सकथन बोल के। तो एमन भी यार समझदार हरे, युवा हरे, 18 वर्ष मैच्योर हरे बोल सकथन भाई, एमन अतना तो मैच्योर हरे, एमन ला भी पता होही कि अगर एमन थोड़ा सा भी कुछ गलत चीज करत हे ना भाई, तो यार एमन ऊपर बहुत गलत गलत कमेंट तो आही भाई, एमन ला इतना तो पता हे यार। बाकी जो यूट्यूबर मन के कारण यार एमन के कुछ जरूरत से ज़्यादा ही कुछ बदनाम होवत हे। एमन के बोलन संगवारी यार कि एमन के ऑडियंस मन घलो सोचही होही, अनफॉलो कतको झक करत होही यार संगवारी, सैकड़ों झक भाई, कि एमन असन असन कैसे काम करत हे बोल के, जस्ट यूट्यूबर मन के कारण ओमन अपन व्यूज बर भाई यार जरूरत से ज़्यादा एमन बोल देवत हे। बाकी यार ये गलत हरे संगवारी। करण किरण चौहान मन छोटे समय से काम करत आवत हे और हम खुदे ओमन ला सपोर्ट करत हन, ओमन खुदे हम व्यूज देवत हन भाई, तब जाके ओमन अतना मुकाम तक पहुंच गए कि पिक्चर में घलो काम करत हे भाई। तो सबसे पहले यार हम अपन सोच ला अपन ला सुधारना चाहिए भाई। सामने वाला मन अगर कुछ गलत काम करे हैं तो हम खुल के हम बोलबो, अगर गलत काम नहीं करे हैं, पिक्चर वच्चर ला देखने के बाद हम बोलबो ना संगवारी कि कसन हरे कसन नहीं हरे पिक्चर में। बाकी संगवारी जो सीजी लाइव हर जो रिएक्शन वीडियो अपलोड करिस यार, वो जो मया बिना रह नहीं जाए करके टाकीज ले निकलत हे ऑडियंस मन के, तो मन से यार भाई मैं देखें वीडियो ला तो कोई एक झक आदमी के अतना गलत कमेंट तो नहीं आया, निगेटिव कमेंट तो नहीं आया कि पिक्चर हम देखे ला नहीं जा सकन, फैमिली बच्चा मन ला लेके पिक्चर देखे ला जा नहीं सकन, असन टाइप के कमेंट तो नहीं आए। सब पॉजिटिव कमेंट आए संगवारी कि पारिवारिक पिक्चर हरे, हम देख सकथन और पिक्चर में कुछ अश्लील या फिर गंदा सीन नहीं है, सब बढ़िया बढ़िया हरे, असन टाइप के ऑडियंस मन के रिव्यू आवत हे। तो हम बोल सकथन कि संगवारी यार एमे जतना एमन जो यूट्यूबर मन हाइप क्रिएट कर रहे हैं कि पिक्चर में असन हरे वसन हरे बोल के, वल्गैरिटी सीन बहुत है बोल के, तो वो तो नहीं है यार। तो पिक्चर ला सबसे पहले हमला देखना है, ओकर बाद भाई यार हमला पिक्चर के बारे में कमेंट करना है। बाकी पिक्चर अगर अच्छा होई तो जरूर चलही संगवारी। तो अगर हम जब तक पूरा ओकर गहराई तक नहीं पहुँच पाना संगवारी, ओकर से पहले हमला कहीं चीज़ ला रिव्यू या फिर कमेंट नहीं करना चाहिए। तो चला संगवारी यार, मोर आज के एक्सपोज करे वीडियो कसन लगिस, अगर बने बने लगिस तो मोर राय हर अगर तुमला बने लगत हे तो लाइक शेयर सब्सक्राइब कर दो। तो तुमन से रिक्वेस्ट है संगवारी, दूसरा वीडियो मिलबो यार, तो लाइक शेयर सब्सक्राइब कर दे होगा, वही तुमला चाहिए बे। तो चला संगवारी, दूसरा वीडियो मिलबो यार, तो बहुत दिन के बाद वीडियो अपलोड कर रहे हैं, तो सपोर्ट चाहिए तुम्हारे से। तो बाय बाय, टाटा, टेक केयर, शेयर बनथे गुरु, जय जोहार।